कातिक को महीना है, हमें तो कातिक स्नान करने। हमने कही। कातिक अनाओ ने बुंदेली में। हाँ। अच्छा, तुम लई ना थी पैसों, हमने कही थी गम खा जाओ, बोली नहीं, हम ना माने। नहीं तो बीच में गैप थोड़ी ना करने आऊ। गैप नहीं करने आऊ? नहीं। देखो हम बता रहे, हमने इनसे कही कि पैसन को मिटोना मिटाने, कि पैसन को मिटोना मिटाने, ओ धना तुम्हें कातिक अनाउने। पैसन को मिटोना मिटाउने, धना तुम्हें कातिक अनाउने। सुनो। और सुनाओ। पैसा नहीं मिटा रहे, अगर पैसे मिट रहे तो उके बदले में कछु और भी तो हो रहो। का हो रहो? काय? कि पुण्य धर्म आसन कमाने। एक महीना कैसे बिताउने? जैसे ही हम बितावी, ऐसे तुम बिता लियो। एक महीना हम कर रहे जी। तुम्हें तो पुण्य धर्म कमाउने, हमारे जीव से पूछो। बने रहियो, काय हम सोई बने, एक महीना हम का करत? अरे तुम तो फिरत रहती, तुम्हारा मन बहल जाता। नहीं, एक महीना लो हम भक्ति करत, तो संगे तुम शामिल हो जाओ। जय हो तोरी भक्ति की। काय? के पुण्य धर्म आसन कमाउने, पुण्य धर्म आसन कमाउने, पिया हमें कातिक अनाउने। पुण्य धर्म अनाउने, पिया हमें कातिक अनाउने। अरे, 500 रुपया का पुरस्कार इसी गीत पे हमारे भैया वेदांत के बड़े पापा जी की ओर से आए हैं। तालियां बजाएं आप सब लोग। अरे धना बिन रुपयन के बनती ना लुच्चू। बे थोड़ी ना खाउने। पैसा नहीं खाने। पैसा तो चाने ही पड़े कछु लेवे के लाने। तो लुचाई नहीं खाने। अब पैसा खा के कौन पेट भरे? पैसा से सौदा आउ। हम बताएं, अगर पैसा है, किसी ने लिखा है कि बन जाते हैं हजारों यार जब जर पास होता है, और टूट जाता है गरीबी में जो रिश्ता खास होता है। पहले ना सुनो, इते कितने हो गए? अरे इते तो कुल हो गए। बस तो एक महीना की सौदा लेके धर दियो। अच्छा। होगा? एक महीना को, एक ही महीना तुम चिंता नहीं करो, एक ही महीना नहीं है इसे। के धना बिन रुपयन के बनती ना लुच्चू, के आँखन में झूल रही हमें लोल कुच्चू। काय हो, तुम्हारी घरबारी है कि नहीं है? बे अनाए हुइएँ जब तो बे तो बारह बाट फिर रहे। है के ऐसे ही दान कर दई का? दान कर दई। अरे वो नवी केवड़ा लगा ले कि जाओ तुम्हारी छुट्टी है एक महीना के लाने। तो तुम तो हमारी इसे भी फाउंडेशन से भी दान ही करे। भैया जी के तीन ब्याह हो गए, जो बैठू ठाड़ हो जाइए तनक सामने। ई के तीन ब्याह हो गए, सो बीच बाई भग गई। तो हमने इसे कही एक दिन, हमने कहा, जा बता, तू ब्याह कैसे भए, कोशिश ही कहत गो। बोले, हमारे ब्याह हो गए। बोले, हमारे महेंद्र गौर साहब कराउत गए राजा साहब। बोले, अच्छा। तो हमने कहा, यार, जो बताओ, बीच बाई पत्नी को नाव याद है? बोले, बा कुल में 6 ही महीना रही, बस भग गई। तो हमने कहा, तुम 6 महीना में नाव नहीं पूछ पाए? बोले, हमें नाव वाव से का लेने देने। ऐसी हैं जी, देखो। इनकी कहानी तो ऐसी है कि हलुआ मिले ना माड़े और दो ही दिन से गए। तीसरी अबे है। को पूछत हुई, इकी शकल तो देखो पहले। इसे का मतलब है? अरे आँखन में झूल रही तुम्हें लोल कुच्चू। सो के शक्कर संग सकला सटकाउने। ओई तो चलता ही है, तो ले आओ ना भाई। के हम दासी बेई ना। लेकिन शक्कर संग सकला सटकाउने, धना तुम्हें कातिक अनाउने। लेकिन तुम्हारो बहानो ई बार नहीं चलने का है कि हर साल लेत रहत सैया तुम लटका। तुमसे यही के माया हम रोकत रहत कि पैसा नइयाँ आ सो उरदा सर गए, तिली बढ़ गई। जो कछु होगा सो हो जान तो एक प्रोग्राम में आ जान पूरी सौदा। बिल्कुल। सौदा की दिक्कत नहीं है, दिक्कत है हमें अपनी। अरे यार, जो तो सोचो कि पुण्य हमें नहीं, तुम्हें भी संगे मिल जाने वही में। हमें नहीं कमाने सो पुण्य तुम तो मोए धरो। चाने आउत जिंदगी में, चाने आउत थोड़ी बहुत पुण्य कर लेने आउत, काहे? साल भर पाप करो तो एक महीना पुण्य कर लो, काबिल हो रहा है। इसे कि हर साल लेत रहत सैया तुम लटका। अरे आसुन ना चले जे तुम्हारे पिया झटका, आसुन ना चले जे पिया तुम्हारे झटका। इसे अरे ई में का, ई में का, ई में का गिरस्ती लुटाने। कौन तुम्हारी पूरी गिरस्ती है जा रही? अरे ई में का गिरस्ती लुटाने, पिया हमें कातिक अनाने। मोका है बाबू जी, ऐसो। मोका है बाबू। काहे जो टांग भी उठाउत है, कछु पूर्व जन्म के लक्षण है। जान गए मुनैया हम, जान गए मुनैया हम चालाकी तोरी। हम का कर रहे हैं? कि जान गए मुनैया हम चालाकी तोरी। नहीं, बताओ तो आखिर का कर रहे हैं? भैया से लगी लगत यारी की डोरी। तुम्हें शर्म नहीं लगत का तुम्हें? भैया से प्रेम की डोरी नहीं लग प्रेम की लगी, लेकिन तुम्हारा तो दिमाग क्यों आया चल रहा? मतलब I love you को मतलब का होत? अरे I love you तो मताई खां भी कह सकत, बाप खां भी कह सकत, भैया खां भी कह सकत। तुमने हमें कही कब हो? का? शांत रह। गोड़े उठवाए जाने के मूड़ उठा के जाने, सब खां जाने एक दिन। अच्छा आदमी है। अरे भैया से लगी लगत यारी की डोरी, सुपारी छत सैया बिसराउने। अगर धोखे से छी लओ तो बोली जी, जी आज कुत्ता छी गओ। अच्छा कुत्ता तो ऐसो हमने कही। कुत्ता हमें बनाओ। अबे कही नहीं, अब तुम ज्यादा गए सो कह ही दे। पारी छत सैया बिसराउने, धना तुम्हें कातिक अनाउने। जौन तुम कह रहे कि भैया से यारी लगी। अरे एक साल से तुमने हमें मायके पहुंचाओ नहीं है, ई बात की खबर करो। बिल्कुल नहीं पहुंचा सकत हम। लेकिन जैसे तैसे मिली। हाँ, मिले सो कौन ऐसो के उनने बेच दओ तुम्हें। आ गए, एक जने और आ गए। अबे तो चिंता नहीं करो, कितने जने और आ जाते। ये सब ये सताया फिर रहे अपनी अपनी पत्नियन के। बे ना कहीं कातिक, अब जो फिर रहे उसी 15 अगस्त के रोज झंडा उठाए पूरे गाँव में। नहीं, क्लियर मानियो कि जौन जे फिर रहे, इनकी घरवाली कातिक निश्चित ना होंगी। काहे? धरे पिया कपटिया कंजूस तुम कसैया। सालन से आस करे मोर बड़ो भैया। आशा लगाए तो कि बहन हाँ हम लोग आवे जे भी। वो अगर वो आवे के लाने कह रहा हो तो मैं दूसरी बात कर रही हूँ मैं कि जे गलत रिश्ते हैं। काहे? अरे धरे पिया कपटी कंजूस तुम कसैया, सालन से आस करे मोर बड़ो भैया। सो माने ना, माने ना, माने ना टटिया खुलवाने। टटिया खुलवाने। यही बहाने टटिया भी खोलवे भैया आज है। वो हम मायके भी चले जे। हम खोलवे तक जाए हैं तुम्हारी टटिया। तुम हमारे भैया हो। तनक टाइम के लाने मान लो। टटिया तो भैया ही खोलत। हम तुम्हें अगर भैया माने तो सब यहाँ से माने। तना देर ना माने। काय? अरे माने ना टटिया खुलवाने, माने ना टटिया खुलवाने, पिया हमें कातिक मनाने, पुण्य धरा हाथ कमाने, पिया हमें कातिक मनाने। पैसन को मिटो ना मिटाउने, धना तुम्हें कातिक अनाउने। पैसन को मिटो ना मिटाउने, धना तुम्हें कातिक अनाउने। पैसन को मिटो ना मिटाउने, धना तुम्हें कातिक अनाउने।